कर लो। तो एक कोई ऐसा भगत जो कम कम 4-5 लाख या 3, 2.5-3 लाख रुपयो लगाई और एक बड़ो टांका रो निर्माण करे, जिणूं बरसात रो पाणी जको है बड़ा शेड वगैरह बणाऊं, उणरो टोटल पाणी है जको स्टॉक हो जावे तो गौ माता रे वास्ते मीठो पाणी रह जावे। भविष्य में एक पचासों काम आवे, तो एक बड़ा होद री भी आपां लोगां ने आवश्यकता है। ट्यूबवेल में पाणी है, लाइटां भी नी है, मान लो गी पड़ी वे तो पाणी कां काढो। आज पाणी रो स्टॉक भी करने चाहिए। तो बड़ो एक टांको, कम से कम 50 टैंकर रो टांको, और साथ भी निवेदन कि बी टांका रो निर्माण आप खुद करवा सको, गौशाला समिति को पैसे देने की जरूरत नहीं। आपरा विवेक को 40 टैंकर हो, 50 टैंकर को, 60 टैंकर को, ज्यूं थाणूं हज आवे, ज्यूं बढ़िया टांको, ताकि ये 500, 1000 गौड़ियां है, गौ माता है, एन वास्ते है जको जीवन रो थारा बणायोड़ा टांका में हमेशा हर रोज 500 गायां, 1000 गायां, 400 गायां, 700 गायां पाणी पीवी और आ धरती रे जब तक परमात्मा बड़ पार करी कि भाई इतो मोटो टांको, आज एक टांको बणावा 200 साल, उने 50 साल, 150, 200, 250 साल मजबूत बणायो होते कीं नी बिगड़े। और गौ माता रे वास्ते बढ़िया टांको हो जाए, बिन टांका में पाणी की व्यवस्था रहे, होद में पाणी की व्यवस्था रहे, पाणी स्टॉक रहे, आज मत को आप थाने ट्यूबवेल वे, 2 दिन लाइट नी आवे तो गाय पाणी कांई पाओ, बेड़ो वे तो हींच नी पाओ। तो ऐसी स्थिति में एक बड़ा टांका रो बारे में कोई भी सोचने चाहे तो सोच सके। गाय आलो तो काम होगो, गौ माता री मूर्ति री व्यवस्था होगी। और मैं थोड़ो नाम भूल गयो, मगना बार पर्ची भी आ जाला। साथ में गायां रे वास्ते शेड बणावण वास्ते भी आपां 1-2 दिन रे में जटू कार्रवाई बस्ती में बैठ मीटिंग कर और जो पेमेंट आयो उणो आप गायां रो शेड भी हाथों हाथ शुरू कर दो, ताकि बा सही कहवे सत्ताराम जी बा के भाई छत्ता पया आयोड़ा और हाथों हाथ जको लगाई और साथ में शेड भी एड़ो बणाजो। ये चश्मा वाला पैसा आटे होते हैं, बिश्नोई साहब इधर आइए। हाँ, है दूध कियो। हाँ, यूं को। अब देखो, मैं आपने एक छोटी सी बात कहूं, आपरे कने दो पैसा बस्ती रा आयोड़ा है और बस्ती में हर व्यक्ति रो अधिकार है कि वो हिसाब भी देख सके, सलाह भी कर सके। आप एक वो जको गायां रो शेड बणावणो सा, इन शेड ने ऐसो बणाजो कि बीके बीचों बीच में ज्यूं आ लगायोड़ी ज्यूं बीचों बीच में तो वे जावे ठाण, दोनों साइड में रेवे जगह, गायां फिरबो करे, चरबो करे। और इन शेड रे लारली साइड में जैसे मान लो अठे ही बणाई दियो, तो एक यान को स्टेज बणाजो, स्टेज बण गो। बी स्टेज ने आप 12 महीना में एक बार जागरण में, पूजा में, पाठ में, हवन में, कोई सुंदरकांड में, जागरण में काम में ले सको। ज्यूं अबार बीच में आ टेबलां मेलियोड़ी है, ज्यूं कदे माणहीर को कोई ब्राह्मण साध आ जावे तो ई टेंट ने पाछी लगावणी जरूरत कोनी पड़े। और आज मान लो वो टेंट वालो तो कोई अच्छो आदमी, भलो आदमी है, जको टेंट चोखो ही लगायो और हुणना में आयो सस्तो भी लगायो है, बहुत काचर बोरा में, हाँ, लेबर भी लगायो है। लेकिन हाँ, मने ठा है, मने हगली बात है कि हम तो काचर बोरा में ही लगायो, अब केवणी जरूरत कोनी, वो आदमी अठे आज आने तो मैं साफो पेराऊं, एड़ो ढंग है। आपने मैं निवेदन करूं कि आपणे ऐसो शेड बणाणो जिन शेड में, ज्यूं मैं देखो थारे गांव में आयो, मने थारे जालमली वाला बुलायो कोनी हो, मैं खुद हामी आन कियो, मैं थारे अठे कथा करूं। बस बौड़ भाई यूं गांठी हलाई कियो, थे कीं करण तो चाहो। मांगलाल जी कियो कर दो, ए सत्तो बा भी भेळे जा कियो, महाराज की करो, हवली ज वे कर दो। खासा जणा भेळा हा, आज हवली ज वियो। तो मारो कहणो मतलब है कि आप भी शेड ने बणाई दो, उन शेड में एक स्टेज बणाई देजो, ताकि कदे ही कोई साधु संत महात्मा आ जावे तो बैठा बैठा जागरण भी कर ले, गायां वास्ते भी काम आ जावे, और बीच में पार्टीशन रे अठे औरतां अठे पुरुष हो जावे, चार टोली धूड़ो ने क्यों साफ सुथरो हो जावे। ऐसो शेड बणाजो जको मल्टीपर्पज वेवे, बहुउद्देशीय वे। एक तो कोड़ो गायां रो वेवे और एक तो कोड़ो गायां रो वेवे, एक पुरुषां ने आदमियां ने भी काम आ जावे। एक देखो आज नी, धीरे धीरे मैं तो कहूं कोई दे, कोई रे मन में जायो है, लेकिन जियो भी दियो भी मन मोटो है। पांच टैंकर रो एक टांको आयो है प्रकाश जी डूकिया री तरफ हूं, जोरदार तालियां साथ स्वागत। पांच टैंकर रो टांको। हाँ। हाँ, तो पाणी तो वे ही जणे, पाणी रे पग लीला वे बाव। नी, आपने जजन मैं तो यूं ही उदाहरण दियो। अठा को नी कहूं कि अठे अठे बणाओ, मैं तो थाने उदाहरण दियो, कठी जगह मत बणाओ। बेबी देवी लादूराम जी सिराण उठूं 5000 रुपया गौ माता के वास्ते दिया, धन्यवाद। एक बायां इतनी जणियां बैठी हो, मैं परसों मैं एक बात की हुई, शायद कहवणो भूल गो, अपन होमरा में माल लाणो, एक कोई बहन बैठी री तरफूं पुष्प माला, फल और मिठाई रा 5000 रुपया। ए 5000 है। हाँ, अबे बे पइया खर्च खत्म है। ए पकड़ो थाने पांच। बहन दे दिया ना, बे 5000 रुपया टेली में ले लीजो। काले पुष्प माला, फल, मिठाई कहण लाओ। थां घरूं लिया जो नहीं तो। हाँ, इन माथे क्रॉस करवा दीजो। बोलिए श्री कृष्ण कन्हैयालाल की। एक जणो हो छोकरो जको पहली तो भूखा मरतो और पणीजियो न थोड़ो घणो कमावण रो और बीनणी थोड़े हबाव की मोली ही। अपन गांव री कोनी हो, बाहरला गांव री। हाँ, नी, अपन गांव में है ज कोनी मोली हबाव री, तो देखो थाने ढिगला ही करे। हाँ, अपना गांव में जीव हकरो ही गांव में। मैं तो बाहरला गांव कोई बात करूं। तो बा बीनणी कई करियो सा के बींद राजा ने लेन ठेका देगी बम्बई दिल्ली। अबे हऊजी बहूजी कणे ही रहता नी, जण बा मां इयां बळ जाती की बात थी, जण बेटा ने घड़ी घड़ी कहती, माँ बाप रो कर्जो है जको अपना चामड़ा री पगरखियां बणाए तो नी उतरे, नी उतरे। जब बा बीनणी कई काई वेगी, जो पइया हल्ला वेगे, तो एक दिन आपरे उन पति देव ने हमजावे कि थारी माँ हेंग दिन केवे, कर्जो कोनी उतरे, कर्जो कोनी उतरे, कर्जो कोनी उतरे। एक बोरी रुपया भर दो, एक बोरी में होनो चांदी भर लो, डोकरी छाती माथे ले जान कूट देवो। और कहजो कि आईंदो कई मती कि माँ बाप रो कर्जो कोनी उतरे। छोड़ो, ई बा उन बीनणी ने कया में आई को। कया में कई एड़ा एड़ा बींद राजा जको हेम बीनणी ने कया में आन माईतां पछे फोड़ा घाले। माँ बाप री कीमत ध्यान कोनी। वा सा छोरो हमज्यो को जो एक पिकअप गाड़ी में ये दो बोरियां रुपया की भर उन चौक रे पीछे ले जान ढिगलो करन माँ ने कियो, एक माँ का ओले, ए थारा गिण ले हगलो, थारो कर्जो कितो। माँ मन में विचार करियो रे, हद करी रे। मने रुपया हूँ मारो प्रेम तोले, मारो प्रेम कोई रुपया हूँ तोल सके? संसार में कोई है ताकत जो मारो प्रेम रुपया हूँ तोल सके? हाँ, ठीक है नी? रुपया हूँ कोई मारो दूध तोल सके? वा सा बा माँ लेन कियो बेटा के हाँ, थारो कर्जो आज उतर जाई, पण तू एक काम करे तो। कियो कई? कियो बेटा, थू ही आज 14-15 बजे बीनणी, थू गया पाछो मुंडो ही बतायो कोनी ने आई गो। बेटा, आज थू अठे रात रुकी? कियो हाँ, रुक जाऊं। कियो जण मारे बेटा रे माचो ढाळ देऊं, आज रात तू मारे भेळो हो जाजे, जो थारो मारो कर्जो उतर जाए। तो बेटो तो माँ कने हूतो ही आयो संसार में, तो बताओ, एड़ो कियो बेटो जको आपरे माँ रे भेळो कोनी हूतो, मैं तो आज ही हू जावां माँ रे खोळा में, के माँ कणे कणे मौको मिल जातो, मैं तो आज ही हू जावां। जो भाग्यशाली है, जीवन हाल भाग्यशाली है कि माता पिता प्रसन्न चित्त कणे माँ विचार हो जातो, माथो दूख जातो माँ कने 5 मिनट में कोई इंजेक्शन दवाई री जरूरत कोनी, 5 मिनट में तो रेडी रेट कर दे। माँ तो माँ वे। और बेटा रे समझ में आयगी, बेटा रे समझ में आयगी, आप खुद पधार जाओ। बेटा रे समझ में आई, कियो कि की कोनी के माँ कने हू जावां, के माँ ये माचो ढाळ दे। बा माँ बो ईज माचो ढाळियो जिण माचा माथे बो छोटो थको मोटो हुयो। और आपरी माँ कने हूतो, आपरी माँ कने हूतो और बा छोटा थका रे ज्यूं माथे माथे हाथ फेरे ज्यूं इण माथे हाथ फेरणो हरू वियो। अन के भाई रे बा पुराण की फिल्म घूमणी हरू हुई। मन में विचार करे, मैं कतई कोई गलती तो नहीं करी, पर फिर भी वो पैसा वाळो ने पत्नी वाळो अपमान आडो आयो। माँ बेटो बातां करे मन में, फिर भी छोरो मन में विचार करे। और रात रा 12-1 बजिया नींद रा झोंका उन ढूका छोरा ने। अर ने सर्दी रो मौसम ही पड़े। और अड़ने बा माँ फंसे ने अड़ने बेटो फंसे। और बेटा ने थोड़ी सी अकल आई तो कियो माँ, नीचले पाड़े ए दो गूदड़ा पड़िया जो बिछाय दे न मैं अठे हू जाऊं, तू ही दोरी हूती ने मैं ही दोरो हूतो। कियो हू जा बेटा। आज बा माँ मन में विचार करे, 15 साल रो बेटो आयो मारो, इने खुद रे बेटा वेगा, मारे पोता पोती वेगा, पण मैं तो माँ हूँ। आज बड़ो आनंद आयो, ये सब रुपया लारे दूर है, मारो बेटो मारे कने आई गयो, सब कर्जो सुबह ही उतार दो, मारो बेटो मारे कने है। मारे वास्ते बेटो सबऊं बड़ी चीज है, बेटी सबऊं बड़ी चीज है। महाराज। माँ बेटा बातां करे, रात रा 12, 12:30 बजिया, बीरा ने नींद रा झोंका आवणा हरू व्या न के माँ बोली, बेटा। कियो, हाँ माँ। ए बेटा, तिर लागी रे, एक पाणी लोटो लिया कने। छोरो दौड़ियो और कोई भांडा में ऊनो पाणी हो, सर्दी रो मौसम हो, पोह रो महीनो हो, और वो लोटो लायो और ज्यूं एक माँ आपरा बेटा ने हाथों पावे, ज्यूं आज बूढ़ी माँ ने आपरा हाथों पाणी पायो। और दो गुटका लिया और बीने माँ ने तो कीं करणो हो जो माँ लेन हाथे के रे, तू इतो मोटाड़ो कांई पावे रे, हाल तो मैं कड़पाण हूँ के, ला मैं खुद पी लूं। डोकरी है जको उणने गेलो बणाई, हाथ में पाणी लोटो लियो और एकदम हाथ धुजाई और कुल्लो थूकन वो जीं जगह माथे हूतो बी पाणी उण गुदड़ा माथे पाणी कूड़ दियो। के बेटा माँ, यूं कांई करियो? ए बेटा, बूढ़ी हूँ रे, 70-80 बरी वेगी बेटा, आजकल हाथ कोडो धुजे रे, गलती वेगी बेटा। ए वाह वाह के माँ, ये ही पड़े पाणी ढुलगो। अबे भाई बी गुदड़ा माथे जान हूतो ने के मोरा में तन्नाट पाड़े वो ठंडो पाणी। नींद थोड़ी घणी ही जो कोई उड़गी सियाळा में। अबे माँ बेटा भले बातां करे, रात री 2 बजगी और बीरा ने फिर नींद रा झोंका उठग्या न के माँ के, बेटा। के हाँ माँ। ए बेटा, पाणी पावे नी के? अब के देखो बीं छोरा रो टोन बदल गो। के कांई माँ, रात री 2 बजी, थने विचार आवे कोनी, रात रा 2 बजे थाने बूढ़ा ने कठूं पाणी पावे? ए बेटा, बूढ़ी मशीनां है रे, पाणी माथे ही जीवां रे छा, पाणी माथे ही बेटा पा। पहल के तो निंगलियोड़ी मटकी, चोखी मटकी में लायो, अबके बेटो निंगलियोड़ी मटकी में ठंडो हाचो लायो पाणी। अन यूं आगे करियो, ले पी आगी के। माँ ही, बीने तो कीं करणो हो। हाथ में लोटो लेन भले हाथ धुजान टेक उठे पाणी ने के छोरो बिगड़णो हरू वियो। के थाने हाटां ने बूंदी नाटां, थाने शर्म कोनी, थे बूढ़ा हो न यूं है, रात रा कीकर हुआणे मोर बळे है। इतो कियो न माँ एक कान माथे टेकी सटीड़ बोलायो। कियो रे नाजोगा, बीनणी रे केवणा ऊं थूं एक कट्टा में रिपिया भरन लेन मारो कर्जो उतारण वास्ते आयो। वो पाणी तो मैं जाणन ढोळ्यो। के क्यों? के दो लोटा पाणी थारी गुदड़ा माथे ढुलगो जको थने एक रात में नींद खराब वेगी। तो ओ तो मटकी रो पाणी हो बेटा। और जिण टेम तू छोटो हो नी, जण हेंग रात वो पीळियो पाणी छोड़तो, हेंग रात मूततो तू, और बीं कादा में बी गारा में। और कितनी भोली है, प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ। आया ध्यान दो। ओ माँ की जो दुनिया है, वन है कांटों का। ये जो दुनिया है, वन है कांटों का, तू फुलवारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ। लागी है माँ तेरी अखियाँ, दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, मेरे लिए जागी है तू तो सारी सारी रतिया, मेरे लिए जागी है माँ तू सारी सारी रतिया, मेरी निंदिया पे, हाय हाय, अपनी निंदिया भी, ओहो, सोने वाली है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ। अपना नहीं तुझे सुख दुख कोई। अपना नहीं तुझे सुख दुख कोई, मैं मुस्काया तू मुस्काई, मैं रोया तू रोई। तेरे हंसने पे, ओ मेरे रोने पे, तू बलिहारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ। माँ बच्चों की जान होती है, माँ बच्चों की जान होती है। वो होते हैं किस्मत वाले जिनके माँ होती है, वो होते हैं किस्मत वाले जिनके माँ होती है। कितनी सुंदर है, कितनी सुंदर है, कितनी शीतल है, कितनी प्यारी है। प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ। बाप बुलाती है, कितना रुलाती है, बाप बुलाती है, तो कितना रुलाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। याद तुम्हारी हमको जब जब आती है, आती है। तेरी, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, तेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ, तेरा लाडला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, तेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ, तेरा लाडला। तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। रब तुझे पर्वत तेरी हिम्मत करूं, तेरे सिवा तू ही बता। मैं तो तेरे सपनों के रंग में ढलूं। माँ, ओ मेरी माँ, तेरा लाडला, तेरा लाडला, तेरा लाडला, तेरा लाडला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। दोनों ही 35-35 किला। एक हीरका। ज्यूं हाडू है ज्यूं दे, एक हीरका, एक सापो पड़े तो कोई जण हाडू लागे। बिराजो। बैठो सा। हाँ, हाडू ही जैसा। सुखी देवी, भोली देवी मेघवाल, 2100 रुपया गौ माता माथे। राम सा, दुपट्टो पहराओ, जोरदार ताळी सा स्वागत। कृष्णाराम, पूराराम जी मेघवाल, 2100 रुपया गौ माता वास्ते, पहराओ दुपट्टो, करो स्वागत। खड़ा हो जाओ भाई। पूराराम जी, शेराराम जी मेघवाल, 1500 रुपया, पहराओ दुपट्टो, स्वागत करो, बैठा हो तो माकन आ जाजो। और सुजाराम जी डूडी, 2100 रुपया, एक बोरी बाजरी, 10 किला गुड़ नपे खाते। हाँ, हगळो ही काम करियो। पधारो, आपरो स्वागत है, जोरदार ताळी सा स्वागत हो रही है। एक में टांका वाळा कोनी है भाई, टांका बनाए तो आज आपने सापो पहरा दो, स्वागत कर दो सा। बोलो गौ मात की, कृष्ण कन्हैया लाल की, ठाकुर जी महाराज की। माताओं बहनों निवेदन है, मैं सुबह थाने कियो नी होम काले, बात मारी स्कीम ही, मैं जानी नाम लिखाए जो काले शाम 68 लिखाए, मारा नाम होगा पूरा। दीपावली काले शाम रा राखां, काले शाम रा जागरण राखां। हाँ, यूं थोड़ी करो जागरण, हाँ। काले शाम रा जागरण राखां, काले आथणा दीपावली, पीरसूं सुबह होम और पीरसूं दोपहर रामा सामा घर जाणा। और अबे हुण लिया पाछो, ए दीपावली, अरे थाणे गाम में कोई एड़ो प्रजापत कोनी है जको थोड़ा घणा दो चार 10 कुंडा दिया मोल लिया वे तो। हम जिए हैं किसके लिए, दिल हमारा तोड़ करके क्यों धीरज से चल दिए। गैया भी रोए, मैया भी रोए, गोकुल की सारी धरती भी रोए, कण कण में सारा उसने डुबोए। क्या बात है? गैया भी रोए, मैया भी रोए, गोकुल की सारी धरती भी रोए, कण कण में सारा उसने डुबोए। वृंदावन की कुछ गलियन में, वृंदावन की कुछ गलियन के, यूं मुस्कुराते चल दिए। दिल हम टुकड़े टुकड़े करके मुस्कुराते चल दिए। दिल हमारा तोड़ करके मुस्कुराते चल दिए। जाते जाते ये न सोचा, जाते जाते ये न सोचा, हम जिएंगे किसके लिए। दिल हमारा तोड़ करके मुस्कुराते चल दिए। यमुना तट भी सूना पड़ा है, बंसीवट भी सूना पड़ा है, माखन भी तेरा यूं ही पड़ा है। यमुना तट भी सूना पड़ा है, बंसीवट भी सूना पड़ा है, माखन भी तेरा यूं ही पड़ा है। उमड़ घुमड़ करी चलती थी यमुना, उमड़ घुमड़ करी चलती थी यमुना, इसे भुला कर चल दिए। दिल हमारा तोड़ करके क्यों धीरज से चल दिए। दिल के टुकड़े टुकड़े करके। इण मोला आया है कंस रा, बारे आया है और कृष्ण भगवान रथ में बैठा और अक्रूर जी महाराज ने बहुत मीठा मीठा भजन आवे और अक्रूर जी महाराज इता खुश हुवे, जिता खुश, इता खुश। जिण टेम भगवान राम रा पग धोया रे बाद में वो केवट केवट जिण टेम भगवान राम ने नदी में बैठायोड़ा उण आपणी नाव में ले जावे और प्रभु रा गुण गावे। केवट धीरे धीरे नाव चलाता हूँ, वो तो गीत खुशी के गाता, केवट धीरे धीरे नाव चलाता, वो तो गीत खुशी के गाता, केवट धीरे धीरे नाव चलाता। चली नाव गंगा की धारा, धारा। हैया रे, हैया रे, हैया रे, हैया रे। कभी कभी भगवान को भी, कभी कभी भगवान को भी भक्तों से काम रे। जना तो गंगा पार केवट की नाव चले। जना तो गंगा पार प्रभु केवट की नाव चले। हैया रे, हैया रे, हैया रे। जगदीश जी ढूंढी कियो कि एक बोरी शक्कर मैं ले आऊं, तो होच मत करजियो। हाँ, देखो, ऐसे होता गांव। चेतन जी ढूंढी उठूं घी रो एक डब्बो। सोहन जी ढूंढी उठूं 50 किलो आटा रो कट्टो। और किस्तूर राम जी ढूंढी उठूं एक पीपो घी भोजन सेवा में। क्या बात है, ऐसा बस्ती होनी चाहिए। बजाई दो तालियां, अन लिया जो जीमण माथे स्टील री थालियां। म्हारी मानो नी तो यूज एंड थ्रो वाला लाणा, ताकि मांजण वालो गांदो नी रहे और महाप्रसादी हो रही रहे। खायो न फेंक्यो, कुण किना ऐंठ वाला मांजे, गांदा नी कर। अब कैमरा रा दो भूंगळा है, जको 10,000 में कोई आ जाए जो एक जणो दे दीजो। ठीक है, लेकिन हूँ पहली एक चीज और बताऊं, कैमरा में देखो के मैं बा टीवी लगाणी पड़ी 7,000 की। पूरी गौशाला में बा एक लंबी लंबी टीवी आई, बा लगाणी पड़ी, उणमें हगळी चीजां ठा पड़ जाई, कैमरा के में देखो। जो एक जणो देख लीजो, बेन बेटियां ने दायजा में दो गौ माता रा कैमरा टीवी 7,000 रुपया में आवे, कोई देणी चाहे तो दे सके, कैमरा आज मैं दे देऊं। हाँ, 1 क्विंटल गेहूं आटो, 50 ओमाराम जी सिराणा उठूं और 5,000 रुपये चैनराम जी डूडी उठूं भोजन सेवा में। जोरदार ताळां सा स्वागत है, स्वागत कर दो, बस वंदन कर दो। हमें तो थे इता पया बोल दिया तो भले नुक्ति करो तो ही कम है। संत महात्मा केवे कि महाराज, अगर मन चंगा तो कटौती में गंगा। और उण टाइम ध्यान है कि कंस जिण टाइम भगवान ने मारण की कोशिश करी ना, मामा भाणजा के बीच में खूब बड़ो युद्ध वियो, लड़ाई हुई, झगड़ा वियो, और थने ठा है लड़ाई झगड़ा में लाडू मिले कोनी। और आखिर में कंस ने मरणो पड़ियो, भगवान कंस ने मारियो, जण कंस रे दो पत्नियां। छोरी से भैया करा दे मेरो ब्याह। रे भैया ऊपर, रे भैया बंधन है प्यार का, राधिका गोरी है, ब्रज की गोरी से भैया करा दे मेरो ब्याह। छोटी सी दुल्हनिया जब अंगना में डोलेगी। तेरे सामने मैया वो घूंघट ना खोलेगी। तेरे सामने मैया वो घूंघट ना खोलेगी। बाबू जी जहाँ कहो, जहाँ कहो, बैठे वो द्वार पे। राधिका गोरी से, ब्रज की छोरी से, मैया करा दे मेरो ब्याह। सुन बातें काना की, मैया मन में मुस्काए। सुन बातें काना की, मैया बैठी मुस्काए। लेकर के बलैया अपने हिवड़े से लगाए। लेके बलैया मैया हिवड़े से अपने लगाए। नजर कहीं लग जाए ना, जाए ना मेरी जान को। राधिका गोरी से, ब्रज की छोरी से, राधिका गोरी से, ब्रज की छोरी से, मैया करा दे मेरो ब्याह। उम्र तेरी छोटी है, नजर तेरी खोटी है, लाला करा दूं तेरो ब्याह, लाला करा दूं तेरो ब्याह, मैया करा दे मेरो ब्याह। संदीप जी, सईराम जी सिराण, 2100 रुपया गौ माता माथे बधाई, दो तालियां। और अगर बैठा हुए तो आ जाओ, कर दूं स्वागत। बुद्धाराम जी, उर्जाराम जी डूडी, 2100 रुपया गौ माता माथे, जोरदार तालियां। तेजाराम जी, लाभूराम जी डूडी, 1100 रुपया गौ माता माथे बधाई, दो तालियां। और भोजन सेवा में चेनाराम जी डूडी उठूं 5000, 1 कुंटल आटो जीतू जी डूडी, 50 किलो ओमाराम जी सतराम जी, 50 सुजाराम जी डूडी, 50 किलो तेजाराम जी सिराण, देराम जी, हीराम जी ज्याणी, 1000 रुपया और 50 किलो आटो मांगीलाल जी डूडी री तरफ हूँ। गौ मात की जय हो। दाब दाब लावा लेवो भले। चार बेटा हा, रुकमी, रुकपाऊ, रुकमकेशी और रुकमाली। और एक बेटी ही जको नाम हो रुकमणी। अठीने हुणो हो, कुछ ने मन राखो। भीष्मक जी राजा रो मोटोड़ो भाई, छोड़ा पार दे। और भाई, छोड़ा लेता जाओ, लेता जाओ। अरे, हिला मत, होला, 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 होला। भीष्मक जी राजा रो बेटो जको रुक्मी हो, वो घर में मोटो बेटो पंचायती हल नी करतो, जको एक पापी राजा शिशुपाल ने साथे आपरी बहन री हगाई मांडाणी करणा आईगो। 10-10 रुपया में बिस्कुट का खुदाई कोना वे, ध्यान करजो। आज 100-100 रुपयो है, पारले जी री रेट ही बढ़ गई। बायां, एक भी छोड़ेला नहीं है, 10-10 रुपया छाड़ जगन कहते, काकी 10 रुपया हाथ लेवा की रेट है कई? महाराज, हथ लेवो मैं कोनी लूं, गायण जाए। बिल्कुल गायण जाए सर। धन्यवाद है। हथ लेवा रुपया अपन ने नहीं लेना है। बिचूड़ियां जिने भी लायोड़ी है नी, चोखो हुणजो मारी बात। अबार आ कथा जिन टाइम पूरी वेवे नी, जणे माताजी रे मुंडा आगे मैं एक थाली मेलूंला, जको आपरे बिचूड़ियां में थाली में रख देजो, गाबा है जको आगे किताबा माथे रख देजो। एक थाली रख दो, जिने भी इच्छा वे रख दे। बिचूड़ियां अपन पहले नहीं रख दे। अबे रुक्मणी जो है, बीने मन में शिशुपाल ऊं ब्याव करणा हो कोनी। रुक्मणी ने शिशुपाल ऊं ब्याव करणा हो कोनी मन। और रोवणे ढूकी जण रुक्मणी री भाभी कोई भला करी, नणद भोजाई रो चोखो मरतो तो भाभी लेन कियो, थू मने मांयली बात बता, थू चावे कई है? जण रुक्मणी ने कियो, रुक्मणी कियो कि मैं कृष्ण भगवान ऊं ब्याव करनी चाहूं, जण कियो एक कागज पत्र लिख दे। रुक्मणी पंडित जी महाराज रे साथे एक कागज लिखन भेजियो, जिके में कियो, भगवान कृष्ण, आप जिण टेम विष्णु रे रूप में हा जण मैं लक्ष्मी रूप रे में आपरे साथे आई। शंकर भगवान हो जण मैं पार्वती रूप में आपरे साथे आई। राम जी। अरे भवानी म्हारी जगदम्बा। अरे ठुमक ठुमक करी, ठुमक ठुमक कर चाली भवानी, झांझर री झणकार, भवानी म्हारी जगदम्बा। अरे झांझर री झणकार, भवानी म्हारी जगदम्बा। ए धुरबल रे हलकारी बेगा, आवजो ए माँ, ए माँ, ए माँ। उठाइए दोनों हाथ और माता जी के जयकार के साथ में बोलिए जगदम्बे माता की। हाँ, मीठी मीठी ताली से। 1, 2, 3, 4। क्या बात है। गेर गुबारो पैर घाघरो, ओढ़न दिखणी रो चीर, भवानी म्हारी जगदम्बा। ओढ़न दिखणी रो चीर, भवानी म्हारी जगदम्बा। अरे गेर गुबारो पैर घाघरो, ओढ़न दिखणी रो चीर, भवानी म्हारी जगदम्बा। अरे गेर गुबारो, अरे गेर गुबारो, अरे गेर गुबारो पैर घाघरो, ओढ़न दिखणी रो चीर, भवानी म्हारी जगदम्बा। अरे रेशम केरी मैया ओढ़ो, रानी ए माँ, ए माँ, ए माँ। अरे ठुमक ठुमक करी, ठुमक ठुमक करी चाली भवानी, ले हाथों तलवार, भवानी म्हारी जगदम्बा। अरे ले हाथों तलवार, भवानी म्हारी जगदम्बा। अरे बोलो जगदम्बा मात की। देखो, माता जी री झांकी रा दर्शन भी करो, काली माता रा। अरे ठुमक ठुमक नर, ठुमक ठुमक नर, ठुमक ठुमक नर, ठुमक ठुमक नर, चाले भवानी, ले हाथा तलवार, भवानी म्हारी जगदम्बा। अरे ले हाथा तलवार, भवानी म्हारी जगदम्बा। हे दुर्बल रे। जगदम्बा। अरे कुरचे कोकणी पेरी भवानी, गळे नवलखो हार, भवानी म्हारी जगदम्बा। गळे नवलखो हार, भवानी म्हारी जगदम्बा। अरे हाथा में बाजूबंद मैया, पैर ले माँ, ओ माँ, ओ माँ। और निकल गए। बोले श्री ठाकुर जी महाराज की। हाको वेगो के कृष्ण तो रुक्मणी ने लेन गयो परो, भाग गयो। अठीने वो शिशुपाल लारे दौड़ियो के मारे बणियोड़ो घर बिगड़े। अठीने। हाँ, और शिशुपाल के बणियोड़ो घर बिगड़े, पण मैं वे कई। थोड़ी सी आपस में लड़ाई झगड़ो वियो। आ लड़ाई झगड़ो वियो और पछे आपस में राजी खुशी ब्याह री तैयारी हुई। और राजी खुशी ब्याह हुवे जब थाने आने कई करनो है। देखिए, आपां कृष्ण भगवान रो राजी खुशी ब्याह री तैयारी करण, ब्याह करण आपां ने हेंगों पहले पोत कई करां, आपणे त्यां गजानंद जी ने मनावां, बाजार में जावां, बरियां लावां, गाबा लावां, घी पावां, पीठी करां। तो अबे है जको, आगे भेज दो भाई, सामने भेज दो। अब जो है ब्याह री शुरुआत है और भाया ब्याह में थाने आने 2-5 मिनट लेट ही हो जावां। आज ब्याह वालो आनंद छोड़न मत जाजो, भैया ने आधा घंटा पछे दूजो। हाँ, आज ये ब्याह छोड़ो जाओ। देखो आपने कितो बढ़िया आनंद हूँ आपणे बड़ो। तो आइए लेते हैं गजानन जी महाराज का नाम। बोला गजानन जी महाराज की। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। मारे घर में पधारो, घर में पधारो गजानन जी। मारे घर में पधारो। रिद्धि सिद्धि लेके आवण राजा, मेरे घर में पधारो, घर में पधारो गजानन जी, मारे घर में पधारो। उठ जाओ भैया, उठ जाओ, उठ जाओ। राम जी आना, लक्ष्मण आना, राम जी आना, लक्ष्मण आना, संग में सीता मैया को आना, मेरे घर में पधारो, संग में सीता मैया को आना, मेरे घर में पधारो, घर में पधारो, गजानन जी, मारे घर में पधारो। ढूंढी ढूंढारो गणपत, ढूंढी ढूंढारो। ढूंढारो बाबू, ढूंढी ढूंढारो। ओ जी सिंगारो कावड़ गारो रे, माथे वारो रे। आओ देव विनायक। चालो विनायक आपां जोशी जी रे चालां। चालो विनायक आपां जोशी जी रे चालां। रुक्मण रो लगन लिखावां रे, ओ लिखावां रे, मारो देव विनायक। चालो विनायक आपां हलवाई जी रे चालां। चालो विनायक आपां हलवाई रे चालां। चोखा चोखा भोजन बणावां रे, ए बणावां रे। मारो देव विनायक। चालो विनायक आपां बाजा जी रे चालां। चालो विनायक आपां बाजा जी रे चालां। चोखा चोखा बरिया बुलावां रे, बरिया बुलावां रे, मारो देव विनायक। चालो विनायक आपां सोनी जी रे चालां। चालो विनायक आपां होनी जी रे चालां। रुक्मण रे गहणे लगणां रे, ए लगणां रे, मारो देव विनायक। ढूंढी ढूंढारो बाबू, ढूंढी ढूंढारो। ओ चिट्ठी डारो कामण गारो रे, नकीरारो रे। रुको, रुको भैया, जाओ इधर। हमें रोके नहीं उठे, मैं तो थाने 2 मिनट रेस्ट मार रोका। पाछो हर बच्चे पैसा खाओ। अरे घोड़ी करे है। अरे सोना रो बाजो दियो ने हीरा पगड़िया। सोना रो बाजो दियो ने हीरा पगड़ियो। अरे सोना रो बाजो दियो ने हीरा पगड़िया। सोना रो बाजो दियो ने हीरा पगड़िया। अरे घी गुड़ री गूटी लाऊं लाडी रा, अरे बाजो खड़कावां। घी गुड़ री गूटी लाऊं लाडी रा, बाजो खड़कावां। मेहंदी की रस्में। आओ मेरी, ओ आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगाओ। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। मेहंदी लगा दो, मुझे सुंदर सजा दो। मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगाओ। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। मेरी बात चलाई। मेरी बात चलाई। सतगुरु ने मेरी किल्ली सजाई। सतगुरु ने मेरी किल्ली सजाई। उनको बुला के हाथ लेवा तो जुड़ाओ। उनको बुला के हाथ लेवा जुड़ा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी पहनूं चूड़ी जो कबहूँ न टूटे। ऐसी पहनूं चूड़ी जो कबहूँ न टूटे। ऐसा वरूँ दूल्हा जो कबहूँ न छूटे। ऐसा वरूँ दूल्हा जो कबहूँ न छूटे। अचल सुहाग की बिंदिया लगा दो। अचल सुहाग की बिंदिया लगा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी ओढ़ूं चुनड़ी जो रंग नाहीं छूटे। ऐसी ओढ़ूं चुनड़ी जो रंग नाहीं छूटे। प्रीत का धागा जो कबहूँ न टूटे। प्रीत का धागा जो कबहूँ न टूटे। आज मेरी मोतियों से मांगें भराओ। आज मेरी मोतियों से मांगें भरा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ए छोटोड़ी बच्चा बैठ जाओ, थारे ब्याह वाली भेंट लाग जाए। छोटोड़ी नहीं हो। एक तो बायां और दो, ए बच्चा थाकी दो चार बच्चा और दूजी भी खड़ी हो जाओ, थारे कई बाई लाग। बैठी है, बैठी है, दो चार बैठी है। जबकि छोरी बैठी, खड़े होकर के नृत्य करें। अमीर से होती है। अरे रुको एक मिनट। बायां थाने नहीं ऊभा वेणो है। पूजा ने नहीं वेणो है। अठे ऊभा वेण, अठे नाचणो आवणी चावे जको आ सके। बैठ, बैठ लो। आप कई पहली बार आया कई श्याम जी ब्याह में? ए कोंडा वाला है, बराती तो अठे है। हाँ, लॉकडाउन है, हमारे गरीब में ऊभो नहीं रहणो। दूर से होती है, करीब से होती है, मगर जहाँ भी होती है मेरे श्याम, शादियाँ तो नसीब से होती है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे श्याम की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। जहाँ भी शोर ऐसा, नहीं कोई श्याम जैसा। जहाँ भी शोर ऐसा, नहीं कोई श्याम जैसा। मिली है दो तकदीरें, जुड़ी है दो तकदीरें। सबके मालिक है मेरे श्याम की शादी। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, ओ श्याम की शादी है, मेरे घर श्याम की शादी है, श्याम की शादी है, मेरे घर श्याम की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। ब्रह्मा और विष्णु आए, देवों को लाए। ब्रह्मा और शिव जी आए, सब देवों को लाए। दमादम मर्दन। बलिदान चार, ए पुष्पा री कई का है कि नहीं है? ए जजमान पुष्पा री बरसात कर देणा है। ए जजमान धन्यवाद रे योग्य है। एक बार पूरी बस्ती ने निवेदन कि ए जजमाना वास्ते इतनी तालियां बजाओ कि महाराज ऐसा ऐसा गांव में और थारे गांव में ऐसा उबाऊंगी गा खोजे। गेरी गेरी निरखे सासू बनड़ो कितरो फूटरो। गेरी गेरी निरखे सासू बनड़ो लागे फूटरो। गेरी गेरी निरखे सासू बनड़ो केड़ो फूटरो। केड़ो कुड़तो सजायो ए सखिया, बनड़ो लागे फूटरो। केड़ो कुड़तो सजायो ए सखिया, बनड़ो लागे सोहणो। अरे गेरी गेरी निरखे बनड़ी, बनड़ो कितरो फूटरो। गेरी गेरी निरखे बनड़ो केड़ो फूटरो। केड़ो कुड़तो सजायो ए सखिया, बनड़ो लागे फूटरो। केड़ो कुड़तो सजायो ए सखिया, बनड़ो लागे सोहणो। अरे बनड़ो लागे फूटरो। अबे मैं बताऊं आगे कई कर रहे हो। माला देवो सा, माला देवो। बींद राजा नामी और ऊंची ने मुंडा कर ऊब जाओ। तोरण पे वरमाला की रस्में हो रही है, दोनों के हाथ में ठाकुर जी और भाई, छेती राखणी, सभा में दीखणो चाहिए। दूसरा आकर्षण भगवान को मिला। वरमाला पूरी हो। एक चीज निवेदन करूं आपने, ए हथले वाला पइया तो आपां पछे गिण लेवां, बस आप हटाओ। और ये जितना भी मोटा मोटा नोट है नी, ओ थोड़ा झुक जाओ द्वारका रा नाथ, झुकणो पड़सी जी। थोड़ा झुक जाओ राजकुमार, झुकणो पड़सी जी। म्हारी रुक्मणी छोटी घणी सा। म्हारी रुक्मणी छोटी घणी। थे तो डीगा डीगा, थे तो डीगा डीगा, थे तो लंबा घणा हलवार, झुकणो पड़सी जी। थोड़ा हलवार, झुकणो पड़सी जी। म्हारी रुक्मणी गोरी घणी सा। म्हारी रुक्मणी घणी। ये तो चाबी, ये तो ब्लैक एंड व्हाइट हस्बैंड। ये तो झुकणो पड़सी। थोड़ा झुकी जाओ द्वारका रा नाथ, झुकणो पड़सी। म्हारी रुक्मणी भोली घणी सा, म्हारी रुक्मणी भोली घणी सा। ये तो चतुरी, ये तो चतुरा, ये तो चतुरा रा सिरदार, झुकणो पड़सी। देखत देखत झुक गया, देखत देखत झुक गया जी, देखत देखत झुक गया। वे तो चार भुजा रा रावल सुणो, ये तो चार भुजा रा रावल झुकणो पड़सी, झुकणो पड़सी जी, झुकणो पड़सी जी। देखो, गाय तो मैं सुबह ले आयो, गाय तो गुलाब प्रसाद जी सुतार साहब जो रामनारायण जी सुपुत्र है, बेनी तरफूं ब्राह्मणों ने 3100 रुपया पनावणी दीवी है। दूजो फेरो फिरियो रुक्मण माता जी री डीकरी। दूजो फेरो लीधो रुक्मण माता जी री डीकरी। अरे तीजो फेरो फिरियो रुक्मण भाई जी बहन। आ बच्ची नाचे नी। कूटो मती, इण माथे फूलां री बरसात करो, कहे तो कूटे ही ने फूलां। इण माथे फूलां री बरसात करो, जो भी। अरे कृष्ण भगवान, हाँ। तीजो फेरो लीनो रुक्मण बाई जी आप। अरे चौथो फेरो फिरियो रुक्मण भुआ री भतीजी। चौथो फेरो लीनो बाई रुक्मण भुआ री भतीजी। अरे पांचवो फेरो फिरियो रुक्मण काका री भतीजी। अरे पांचवो फेरो फिरियो रुक्मण काका री भतीजी। कृष्ण भगवान। अरे छठो फेरो। अरे छठो फेरो फिरियो रुक्मण मामा री भाणेजी। छठो फेरो फिरियो रुक्मण मामा री भाणेजी। हमें बरसो। बरसे तो बन्नाट बोले नी, 2000 रुपया सरपंच साहब दे दिया, पछे ब्राह्मणां ने बळ कांई बरसो, कांई बादला पाड़ो। हाँ, थे तो यूं करो, भूलो मती, हेवरा कराए दो। अरे देवरिया रा दान भैरा मामोसा दिरावे। आई वो धर्मी वाली बेड़ा। देवरिया रा दान। ओ, मारा गुदड़ा। बरसो, मारा गुदड़ा बादल बरसो, गोरी राधा। अरे सातवें फेरे रुक्मण बाईसा होया रे पराया। सातवें फेरे रुक्मण होया हो पराया। अरे होया रे पराया। ठाकुर जी महाराज की।